करते सर्वांना। जेर याडी बाप पुण्यवान, ओर बेटी बेटा धनवान गुणवान। धनवान। फुलसिंग नायक पुण्यवान। वा वा। ओनी याडी पुण्यवान। पुण्यवान। हा। वो याडी बापेर महान असो उपकार छ। वा वा। जना नाईक साहेब सार फुलसिंग नायक आणि होळी माता। हा। बगर चेपलेर वाणी किदे। वा वा। सेवा भायार, जेता भायार, दानशूर बामणलाल महाराज कन एक प्रकारे वरदान मागे। जननी ऐसी जनिये तो भक्त दाता सूर। नहीं तो वान रे जो मारी याडी। मत कमाए सुबत मखलारो ऋण। ओ याडी बापेरो ऋण। वा वा। ओ याडी बापेरो कार्य। हा। कारण एक समाज सारू असो एक वीर जन्मेल लाई। वा रे वा। आवडा भला समाज अंधकारे माईती। हा, बार काढे। बार काढे। शाबास। आणि 11 वर्ष मुख्यमंत्री पद बाळो। ये समाजेरो लोई स्वतःरो भुंजातानी। वा, वा, वा। ये समाजे सारू लोई बाळो। हा, वा। वो हरित क्रांतीचे प्रणेते। देवतुल्य वसंतरावजी नाईक। देवतुल्य वसंतरावजी नाईक। जेन देवतुल्य उपमा मळच। वा, वा, वा। वर कधीतरी ऋण छ। हा, बरं। जिस टाइम नाईक साहेब हुनी याडी पेटेर माई वेतो। वा, वा, वा। पेटेर माई वेतो रे भिया। वेतो। हा, वा। वो याडी खाणो पिणो काई हरदाय ना। वा, वा, वा। हाव। हाव। वर काजू हरदाय काई? हा, हा। बदाम। कोनी रे। हाव, केळा। हा, हा। सेब। कोनी भिया। अंगूर। कोनी। कोळंबी। हा, हा। नाईक साहेब जना हुनी याडी उदरेर माई रे। शाबास। कतीतरी कागद पडो बी। वा, वा, वा। हुनी याडी वटाव। वटा, वटा। वटाव। हा, वा। आणि वो कागद हा, कीर काढून कर रे भिया। लकडीती। हा, वा। कीर काढ। वा रे वा। बरोबर छ? जरूर। वन वो खाणो पिणो हरदाय हो। हरदाय रे। कधी वर पेटे माईती वकील। पैदा विदो ना। पैदा हुयो। शाबास। बरोबर छ? जरूर। अबई वकील जन्मच। जन्मच रे भिया। अबई नाईक साहेब। जन्मच पण हुडकी याडी चालच। अबई सेवा भाया। आवच। पण याडी कुणस चाव? धर्मणी याडी चालच। अबई वीर शिवाजी जन्मेल आवच। वा, पण जिजाई याडी चालच। याडी? जिजाई चालच। जिजाई चावच। वा, वा, वा। हा। हा, वा। अबई ज्ञानेश्वर महाराज सरीक वीर जन्मेल आवच। वा, वा, वा। पण याडी रुक्मिणा सरीक। चावच रे भिया। चावच। जैसे जैसे खाशील अन्न। तैसे त्याचे मन। तैसे त्याचे मन। वो याडी खाणो पिणो ऊ खादी। वा, वा, वा। हा। ओन डोळा वसे आये। वा, वा। कन ओरे पेट वीर। हा, जन्मेन आयो। जन्मेन आयो। वा रे वा। आज भी जे याडी अंगूर खाती भी है। वा रे वा। काजू खाती भी है। हा। बदाम। खाती भी है। हा, शुद्ध खाणो खाती भी है। शाबास। वो याडी पेट। हा, म्हणे हिरा जन्मेला। हा, वा। वा रे वा। पण याडी वो खाणो कोनी खाली राजू। छेनी, छेनी, छेनी। हा। हा, वो खाई। तो खाऊ आज करतो, करतो। माई ढिका चा बस। कशी? ढिका माई काळी, काळी धुगा। वो याडी धूर खावच। वो आवळा येचन का कोनी खाव? माईरो। खरंच वात छे ना? काई तो घासलेट पिऊस बापू। हा। वो घासलेट पिऊस तो माई टांडो का कोनी सळगा? बरोबर छे। हा म्हणे। हा। वा, वा। हा। वा रे वा। जे याडी, हा, शुद्ध खाणो खाती भी। ओर पेट बाल बच्चा शुद्ध जन्मेला। हा, कारण आचो खाणो खाव। शाबास। आबाल आपण आता जेवढं किती राज। हा म्हणे। हा, पोळी बी जिरगी। जिरगी, जिरगी। पोळी बी। जिरगी। मुर्गी। हा। चावल बी। मुर्गो। हा। वा रे वा। दाळ बी। मुर्गी। कांदा बी। मुर्गे। लसण बी। मुर्गी भिया। हा, हा। से लोक मुरजा। से लोक मुरजा। दी लोक कसोज मुरेनी। दी लोक कुणस? वो कुचर दाणारस। दी लोक म्हणजे? दी लोक कसोज मुरेनी। कुणस रे? हेजरा छोडका मरचियार बीजा। तो देखे ना तो चार परबाती मारला, सारी जावत परती वादिया। पण मुरेनी वो मशीने धुजा, पण वो धुजेनी। बरोबर छे। हा। कारण मुरेर बी आचो खाओ खाओ। हा। वा, वा। बरोबर छे। आचो खाओ। आचो खाओ। आचो खाओ वस्या गया, खाया ना महाराज के नाम। ओवडी मत जो बापू। वर आगारे भात मत खा। हा। हा, आचो खाओ खाओ। वा, वा, वा। अरे घी खाओ। ओरो भा, 1000 रुपया किलो कुण लाव रे? घी। 1000 रुपया किलो। खाय रे तो काजू खाओ भा। ओरो भाव उच्च नी। हा, कोळंबी खाओ। चबाई नी। हा, नच खाय बी। हा। शुद्ध तुरी डाळ खाओ। आमल्या पीत वच। गोबी खाओ। छाता बपास। वेंगणेर भाजी खाओ। दिल खजावस। आलू खाओ। हात गोडा दुखस। काई खावा क? अरे तो अवघडच पुस्तक छे। चालेल, पण तू भजन रे तर आम्ही तू खायरोच केतो, काई खावा क चालेल। खाय रे जीवी। खाओ। तो वटी बकरा तरी बोटी खाओ रे। 600 रुपया किलो धणे कुण लाव? दिन भुजाच नी होती। बकरा कन जाय तो आणू तो दिलेन काटा चढच। बकरानी तरी खाओ। कुण लाव? 600 रुपया किलो। हा। सीताराम। हवा। 60 रुपया बायलर ठीक छे नी, सारी घर खळखळ वे जाव। शेजारी लोक नगाळ चोला जाव बायलर रे हो। जो पाणी नाकी, जो सपाती बिचारी नगाळे। खरं? हा। जीवधर भाई। हा। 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 संत के मने पर बंधन। शाबास। जतोडी वेणी। मन सालो वेणी। हा। मना देते धावा घेई। वा रे वा। राय विठ्ठलाच्या पायी। पायी। हा। वा, वा, वा। जेरो नव इंद्रिय। हा। आणि 10 इंद्रिय, हा। आठ राव मन, शाबास। 12 वी बुद्धि, हा। हा, ये जे ताबेर माई भी है, वो संत के दया से उदय करो। उदय से करो सुमिरन। विदय से करो सुमिरन। सुमिरन। वा, वा। कारण जीवनेर माई रेवू लागच कसो। वशा घ्या सरी को। हा? बस। वशा घ्या सरी ग्रहण चल जाऊ। म्हणजे? किंमत आवच वो। अहो, काय करू? आचो छेन बिचारो। हा? आचोच काय? आचो म्हणजे काय रे? हा, सारो। सारो सर। खूपच। किरा प्रकरण बडी केवढं। वसू नेहमी नेहमी हानू मत कर रे। हा। अहो, हानूच महाराज लोक मर रे फटाफट। मर रे। कारण जीवनेर माई, हा। काही करू लागच। हो। मत वाग रे बडक्या। मत वाग रे मणक्या। गर्वेती। तार दिये दनेरी। संपत्ती। मुंडीरो झटको। हातेन पटको। तारो बोलणो। तोले तोलेती। शिशुपाल मरगो। बोले बोलेती। शेर हाकेरी धरती। धुसती ती। धुसती ती। वा। आवडा भलो मणक्या। हा, बोलेती चलो गो। केती? बोलेती रे। बोलेती। वा, वा। अरे शब्द समार कर बोलिए। शब्द गुहा तन पाव। एक शब्द से अमृत बरसे। एक शब्द करे घाव। शब्द प्रिय ध्यान रखानी चाहे। वा, वा, वा। शब्देर माई भारी मोठ ताकद। हा म्हणे। शब्देर माई भारी मोठ ताकद छ रे। एक शब्देती अमृत बरसच। वा, वा। आणि एक शब्देसी घाव वेजावच रे। घाव वेजावच घाव। वा, वा। रामायणेर माई थोडसे उदाहरण देख राजू। हा, वा। रामायणेरो उदाहरण। थोडसे उदाहरण दे। हा। जिस टाइमेन रावण सीतान लेगो, लेगो। लेन हा, वा। आय तो। वा रे वा। आय तो। शाबास। पण रावणेर मुंडे माईती किंचित एक शब्द कोतो। वा, वा। सीता सारू। हा। काही कोतो? वा, वा। वाड माय करतानी कोतो। बोल, यारी शब्द चलो होतो। वा रे वा। रावण, हा। सीतान लंकार माई लेगो। लेगो, लेगो। ले जाय बाद। हा, वा। लंकार माई मेलो काही? हा, हा। कोनी। वा रे वा। अशोक वाटिकार माई मेलो। मेलो, मेलो। कहा? हा, जत शोकच छेनी। जत कुणसी शोकच छेनी। वा रे वा। वत मेलो। मेलो। का की शब्द याडीरो जा मेलो तो। वा रे वा। जर याडी केन कुकर्म करियू। हा, तो कला नरकेम जाय। राक्षस कुळ। पुरो नरकेम जाय। नीती रावणे कन वेती कोनी राजा। वेती, वेती। चार वेद। हा। छो शास्त्र। 18 पुराण। रावणेना। हुको गत वेते कर। रावणेना वरदान महादेवेरो। वा रे वा। आणि ब्रह्मदेवेरो वरदान कुंभकर्णेना। हा वा। आणि बिभीषणेन वेतो। शाबास। बरोबर छ। हा। जिस टाइमेन ब्रह्मदेव प्रसन्न व्हियो तो। वा रे वा। आणि बिभीषणेन केला काही चावतो को मांग। मांग, मांग। काही चायनी केला फक्त संतेर सेवा। हा। हा, राम नामेर। हा, सेवा। कुंभकर्णेन केला काही चावतो को मांग। काही चायनी केला, 6 महिना नींद आयर केला फक्त। दुसरो काही चायनी केला। बरोबर छ। हा। आणि महादेव वरदान। हा, रावणेन। रावणेन। वा रे वा। बरोबर छ। हा। आवडा भला महादेव प्रसन्न करेर बाद। हा। पर नारी पहले छुरी मत लगावे आंग। शाबास। जस श्री रावण के गए। पर नारी के संग। करतानी पर नारी याडी समान देखी चाय। वा, वा, वा। हा, हा, हा। हा। हा, याडी समान देखी चाय। याडी चाय। अरे screen touch mobile छ भाऊ, ये शिके पडे शिचारू कोण होतो ठीक। हा, म्हणे। हा, म्हणे। वा रे वा। शिके पडे बा। हा, वर जे मोबाईल अभ्यास। वा रे वा। हा, जे सरपंच पटल्याच बा। हा, म्हणे। वंदु कन screen touch mobile रे। जे क्लास अधिकारी छ, हा, हा। जे इंजिनियर छ, हा। डॉक्टर छ, वा। एखादी छोरा पेपर देरो छ, वा। वरकन आंगळी फेरेर मोबाईल रेरो। रेरो, रेरो। पण कधी कधी 70 वर्षे डोकरा कन आंगळी फेरेर मोबाईल। 70 वर्षे डोकरा। काय करत छ भेनो? आंगळी फेरू करत आणि दोपेर आवाजी कोणसी डोकरी मिस कॉल खपका जातो। आता छे। आता छे रे। आपण भक्कम डोकरा छे। एवढी छे। हा। आपण बी देखो तर। वा, वा। लोक केरे छचारच बिगड गे। छचार कोनी बिगडे, डोकराई बिगड गे भक्कम। कधी कधी बिगड गे राजू। बिगड गे, 70 वर्षे डोकरा डोकरी मर जाय। डोकरी मर जाय, वरो क्लासमेट म्हणून भेटेला आहे। आहे, आहे। आहे, आहे। मगो। मगो काही रे। रो मत, रो मत। हा। जनी कुके। वा, वा। मन झल्ले जाय। वन मेल जाय। मन झल्ले जाय। वन मेल जाय। हा, वा। जन वन किये। हा। हा, मगो। हा। बाया करीच काय? हा। हे हिशोबच काही कस। हा। पण छचार याडी केन किये, वर सरू लागू केलो। आता पडदे खपकान बेटा। तरी पण चालच। बरोबर छ। हा। कारण दुनिया बिगड गी। इतना पाप हो रहा है। कुछ अंदाज के बाहर चला। कारण भजन कच। कब भैया? मत वाग रे। दिया कमल मुख। राम भजन को। दिया। ई मुंडो कसे सारू दिनो छ? आचो बोले सा। आचो बोलजो रे। वाह, वाह। बोलजो, बोलजो। हाँ। आगे चलती है गोली। पीछे होते आवाज। पीछे होता है आवाज। आवाज, आवाज। वाह रे। नाईक साहेबरो आवाज। आज दुनिया माई छ। रामराव बापूरो। आवाज दुनिया में छ। भगत सिंहेरो। आवाज दुनिया माई छ। राजगुरुरो। आवाज छ। हाँ। अरे। बरोबर छ? हाँ बा। मर भलाई मर। शाबास। पण असो मरीची। वा रे वा। असो मरीची। हाँ बरं। लारा परगाळ दिवसे बाद माई सांभळे तम। वा वा। ये देशेरो। हाँ वा। जेन अटल बिहारी। वाजपेयी मरो। वाजपेयी मरो। वा रे वा। देशेरो अटल बिहारी। वाजपेयी। मरो राजो। हाँ। जेर सारू पंतप्रधान। नरेंद्र मोदी 15 किलोमीटर पगेती चालस। पगेती चालस। वा रे वा। वा। हाँ। हाँ। वा रे वा। जेर सारू। महात्मा गांधी समाधी कन समाधी मळच। महात्मा गांधी समाधी कन। समाधी मळच। जेन दिल्ली माई। 2.5 एकर जमीन मळच, जेन चंद्रेर लकडार माई बाळच। हव। वा रे वा। हाँ। वसो तरी मरण मांगो। वन के। वा रे वा। कारण काहीतरी जीवनेर माई आचो भाग लगा। शाबास। वा। काहीतरी शिकीचा। शिकीचा। जरूर। हाँ। शिकेवाळेर भलो छ। शिकेवाळेर भलो छ। शिकेवाळेर दुनिया रेगी। शिकेवाळेर दुनिया रेगी। रेगी, रेगी, अनाड़ी लोकुर छेई। अब अनाड़ी लोकुर काळ छेनी राजू। छेनी, छेनी, तू जर शाळा गेला शिकस तो काई न काई भळेवाळ तो। भळेवाळ तो राजू। आवडा को माटी। म्हणजे? हा, काई न काई वेवाळ तो मको। कमीत कमी। हा, चपरासी। रेगो। हा, मास्तर। रेगो। मास्तर न डॉक्टर। डॉक्टर रेवाळ रो। तू डॉक्टर ना तो खूपच फायदो रेवाळ तो। म्हणजे, म्हणजे? मन सीताराम कंपाऊंडर तार हाते हेट। खाली गोळी लायन हो। शीशी बाटल। केर हाते? तार हाते। ओ वा। मन सीताराम कंपाऊंडर। हा। ढोलकीवाळा 5000 रुपये महिना ती तार खुर्ची पुसेल। कोण? ढोलकीवाळा। एक नंबर मनक्या। अच्छा, अच्छा। मार साडू छे। हा। आणि साडू नापरो। सावनी। हा, तुळशी काम लगाव। लगाव, लगाव। एक नंबर माटी। आतरा सावळा माटी तमार पुसद तालुकाम छे। छेनी, छेनी। आतरा सावळा मनक्या। खूप सारो, खूप सारो। तुळशी काम लगा। म्हणजे? आबाई 7 वर्ष छचोड़ने दकान मेल दो, आबाई चलो जाव। हा, कामेर कटाळो छेनी। हा, हा, हा। तुळशी काम लगा। तुळशी काम लगा। ई कामेम तो केरी बापेन आपटेनी। म्हणजे, म्हणजे? हा, चावळाच करे ना भाडा कसे। काय मतलब तुम्ही? मार साडू छे भाऊ। शिवनेर भाई, हा। आश्चर्य चले जावा। वा, वा। हो। असे सगळे लगी तार नाम खूप बरंच। काही छेनी राजू। हा। कारण सारो मनक्या छ। वा रे वा। किंमत सारे रेवाळ छ। अच्छा, अच्छा। हा। एकदम सारेरो झेंडा लागे। एकदम। सारेरो झेंडा रिये। रिये, रिये। रिये। कारण, हो, मत वाग रे मनक्या। गर्वेती। तार दिये दनेरी। संपत्ती। मुंडीरो झटको। हातेन पटको। तारो बोलणो। तोले तोलेती। शिशुपाल मरगो। बोले बोलेती। कारण, आओ। असो बोलीची। शाबास। हा? हा बा। ऐसी बोली बोली। कोई ना कहे झूठ। ऐसी जागा देख के बैठे। कोई ना कहे ऊठ। जीवन माई आसो बोलन चलजो। हा बा। ई बोल बोलो सेवा भाया। वाह। सेवा भाया। बोल बोलो। काही बोलो। हा बा। देश तलगाणी आलं। लाग जाय लुडी। सासुरवास। सांगला कोणी बोडी। हो, गेला आवगी राजू। आवगी, आवगी। आवगी, आवगी। घडकी। घडकी, घडकी। भक्कम वरस वेगे घडकी। भक्कम वरस वेगे। वेगे, वेगे। हा। वा रे वा। पण हमारो नेमका रोज को। कनी? हा। हा। हा, एके तांडेम दी लोक रहा। शाबास। आतरा खराब रे। हा। आतरा खराब। वा रे वा। पुरो तांडो। हा। वरून आकात मेलो। आकात मेलो। वा रे वा। अन वरून केला बा। हा। पटल्या काका सरीक आचे आचे मनक्या। के? तम कती जा। हा, पण तमार कुचर धंदा छोडला। ये कुचरपणा छोडन डिग्या। डिग्या भात्या। निकळे निशा। निकळे, निकळे। हा। सकलाल पांड्या। तो येन चले गे निशान। हा। तांडे मुंड्यांग रोड। वा रे वा। रोडे कन एक फूल। हा, फुलेप जान बेस गे। तो येन फुलेप जान। बेस गे। बेस गे। हा। बेसेर बाद। वा रे वा। गरीबेर बारीक बारीक छचार। मंगालो झुलन परती चले आरे। सादा मंगालो झुलले। नानक्यासो मंगालो लेनारे हातेर माई। हा बा। हा, पण येऊन डटा। काय? ए छचार। ए छचार। अरे, हा। मंगालो हावेन तो कला। वा। छचार के मासा। मासा। तम मोठे मोठे दकाय छो कला। हा। हम नानक्यासो सादा झुलन लायचा कला। हा। बाप कला मोठो आ गया बेटो छ। हा। वो झुलन लिया। हा। अब दोई लागी टेस। टेस लागी। एक नंबर कुचर। एक नंबर कुचर। अरे दोई वेन गामेम के। हा बा। दी दी गिलास मारे। एक डबी लीदे। हा। खडेर पुडिया लीदे। लीदे। अन दोई वेन मंगालो झुलेन निकळे। चले गे। चले गे। हा। एकच खडेर पुडिया। आणि एकच अंगार काढी। डबी। हा बा। झाडे चढगो सकला। सकला झाडे पर। पे चढगो। चढगो। पांडू हेट। पांडू हेट। हा, खडेर पुडिया लगा नाको। आणि मंगाळे हेटेती। मेल दिनो। काईक माटी बळरी। काईक माटी बळरी। हा बा। अब केरी घरवाळे लोक मासा किये के? काही फुफा किये काही? माटी सांगा दडप रिसाई। माटी। हा। हा बा। सकलाले धोती पोकळ पोकळ ये मेली। हा। अब माकीन काही मालूम कत काढेल। कुणच? माकी पुणकाती जागा पकडून ऊपर कळे लगू धसी। हो। फार खोबल लेवल जागा कर दिले माकी से। हा। हा, माकीन काही मालूम कत काटून लागस। हो बाबा। अब सकलाल उच डम वेरो सुचता नी। हा बा। पांड्या हेटेती केरो। हा। ए सकलाल, हा। आरामेती झुडकला, काही गडबड छेनी। भगवानेर करणू, हा। खिसे माई डबी हेट पडगी। पडगी। खडेर पुडिया वलागो। वलागो। वलार बाद में, हा। अब उस डम वेरो सुचता नी। हा बा। पांड्या केरो, ए सकलाल। आरामेती। आरामेती, काही गडबड गडबड छेनी। काई गडबड छे? आब सकलाले जीव आब जाव क पछ जाव? आब जीव जाव। पछ जाव। ये काई कीदो? डोळान मिठी मार लीदो। हा। उपरेती सकलाल हेट मुतरो। जना पांडिया केरो, आबे। आबे। मंगळा झुरिया गटा को काई फुटगो कला। तरी सकलाल केरी वालो गटा फुटो कला। तरी केरो पांडिया। हा बरे। 12 महिना भला आपण मंगळा झुररे छा कला। हा। आता पीवर हेट रसो रडगो, आपण जिंदगीम लाज छेनी कला। हा। सकलाल पांडू मांडो पसी, हा। रसो पकड़ो, हा। पीन देखो, हा। बापू मरगो कला। परकाळे मंगळो मिठो धक लागो कला, ये आपणे खारो खारो खटेज खटेज का लागो कला। तरी वो केनी मार गटा फुटो कला। तरी उचेरो हेटे रेन केरो। हा। मार काईच गलती एम छेनी कला। हा। माकीच बेसरे फुल लागलीच, म काई करू कला। बरोबर छे। अनु बरोबर। खरं? आओ। जवानन केर छ। हा। आसो पिऊ छो। शाबास। आसो पियो। हमार 70 माले छचेरून काई केर काम छेनी। छेनी छे। पण तरी आसो पिऊ छो। वाह। प्याला पियो हरी नाम का। दररोज पी रेजो, काईच गमत नाही। पण घर की बात आते आते न। म्हणजे? तू कच मत पिया। भजन बोल। बरोबर छे। हा। आसो पिऊ छो। पियो, पियो। हा। सोयाबीन एम न उतरू असो पियो। खरं। थोडंसं एक जलेर चिवड छे। हा। येर माई आचो वागा। हा, तो मिठे दात बोलन जावा। मिठे दात बोलन चले जावा। हा। काई लेगे कोनी। काई ले जावा छेनी। हा, बरं। बारे। कारण हा। का केरो छु? का? मत वाग रे, कारण जीवने माई बोलन आचो बोली चाय। वा, वा, वा। बरोबर छे? हा। शब्देती अमृत मळस राजू। मळस, मळस। आणि शब्देर घावेन मलम। हा, छेनी रे। छेनी, तमेन मालम छे, कराडीर घावेन मलम छे, तलवारेर घावेन मलम छे। वो तरी ऑपरेशन लागे जा तो मर जाए। पण शब्देती जेरो जीव दुख जातो बी। वा, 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 पाप जगेम छे। और आवडा पाप जगेम छेनी रे। जगेम माई छेनी। वा, वा, वा। खरं? आओ। संत के, हा। पवित्र तो कुळ, वा रे वा। पावन तो देश, हा, वा। तेथे हरीचे दास जन्म घेती। असो रामराव महाराज आप जन्मेन आव जाय। वा, वा। अरे समाजेन शिकवाडी के। हा, कारण काई गॅरंटी आप छे? रामराव महाराजेन डॉक्टर उपमा मळी। मळी, मळी। का डॉक्टर? उपमा मळी। उपमा मळी। हा। पंचमी दन गोतो काका मग। हा। बाबूसिंग महाराज, नेहरू महाराज आणि शेखर महाराज तिन्ही बरं गे। वा, वा। चल मग विचारो होतो ना, बापू खर कहाणी काई छे? हा। तो रामराव महाराज जे टाइमेत गादी बसाडे, वो दन भारत स्वतंत्र दन प्रकार। वा, वा, वा। वो दन बी शुक्रवार। हा। भारत स्वतंत्र दिन। बापून गादी बसाडे वो दन बी दन शुक्रवार रखे लागो। वा, वा। लगन नाही चुका का बेसन होतो का? हा, वा। रामराव महाराज जन्म जको बी दन शुक्रवार। शुक्रवारच रे। वा, वा। रामराव बापू जायन बी दन शुक्रवार। शुक्रवार, कोजागिरी पौर्णिमा। बापूरो जन्म गुरु पौर्णिमा। जायरो दन कोजागिरी पौर्णिमा। बरोबर छे। वा, वा। पण मग बापू तो केनी सलाईन दिनो कोनी। हा। रामराव महाराज केनी गोळी दिनो कोनी। केनी तपासो कोनी। हा, हा। पण डॉक्टर पदवी का बा? वा रे वा। जिस टाइमेन के लागो, हा। हैदराबाद जेन केसीआर मंत्री कछ। शाबास। आणि हैदराबाद सरीक डॉक्टर लाई। वा, वा। ये देशेर माई कोनी रखे लागो। हा। तो बापू के लागो 72 बेमारीरो शोध वत लगाया। शोध बताया केला आयुर्वेदिक औषध रो। जरूर। रामराव बापू। हा। कतरा बेमारी? 72। 72 बेमारीरो, हा, शोध बताया केला गो। वा रे। जना की आंध्रा तेलंगाणा वाला रामराव बापून डॉक्टर। हा, पदवी दिने केला। तेलंगाणा वाला। वा, वा। बापून? हा, डॉक्टर पदवी दिने। डॉक्टर पदवी दिने। पदवी दिने। वा, वा। जेन तिन्ही दन शुक्रवार मळच। हा, वा। जेरो जन्म गुरु पौर्णिमान। वा, वा। आणि जेरो जायरो दन कोजागिरी पौर्णिमा। असो संत मळे काई समाज? मळेनी रे बा। मळेनी। हा। कनो प्रज्ञान के असो भजन गायवाळो छु। हा। सुनी रे गी पोवारा रे गा, रे। असो संत चलो गो राजू। वा रे वा। असो महात्मा चलो गो। हा। वो कोनी जीवनेर माई वेवाळ छेनी। वेवाळो छेनी। वा रे वा। कारण वो संतेर गरज छ। हा बा। हा। आओ। महात्मार गरज छ राजू। वा, वा, वा। हो? हा, वा। महात्मार गरज छ। खरं भिया। का? वा रे। रामराव बापू सरीको भक्त। वा, कोनी वेवाळो छेनी। जना परशुराम बापू जाव कर देवघर माई। वा, वा, वा। आणि याडी जगदंबार। हा, पूजा कर। मरियामार। पूजा कर। बेल फूल चढाव। वा रे वा। आणि आरती गोवा। हा, वा। जना के रामराव महाराज धाटो, धाटो, धाटो जाव कर। वा, वा, वा। आणि परशुराम बापू गोदेम जान। हा, भरागो। बेस जाव। वा रे वा। ओते बेल वटाव। वा, वा। बापेंद। हा। पाणी नाक। शाबास। देव पूजा करेन। हा, सुरुवात कर। 2 दन वेगे, 3 दन वेगे। वा, वा, वा। चौथे दन रामराव महाराज घरे सामू आयो। आयो रे भिया। आयर बाद। वा रे वा। पुतळा याडीन बाटी मागो कच राजू। हा, वा। काई मागो? बाटी। बाटी दे याडी बाटी। शाबास। वो दन पुतळा याडी केती बेटा। हाओ। बाटी। छेनी। छेनी। वा रे वा। तीसरी वेळा बाटी रामराव महाराज। हा, वा। याडी। हाओ। बाटी दे। दे, दे। छेनी। हा, वा। हा। जना पुतळा याडी केला तार बाप परशुराम। वा रे वा। देवळेम जान बेटो रच। बेटो छ। चिटीभर आटो छेनी घरेमा। छेनी। कतेती बाटी दू? वा रे वा। रामराव महाराज तीसरी वेळा बाटी मागो कच। हा वा। याडी आपणे घरना बी। मोडा घरती तरी ला। कोरा छो। हा बने। पण याडी केती। शाबास। छेनी। वा रे वा। छेनी। हा वा। हा, ओतराम रामराव महाराज पुतळा याडी वळणी पकडन तसे। हा, खेच नाको। आणि वळणी हेट पडगी ती। वा रे वा। वळणी हेट पडगी ती। ओतराम परशुराम महाराज आयो। आयो, आयो। रामराव महाराज एक चापट मारो। हा। एक चापट। मारो, मारो। मारो। वा रे वा। रामराव महाराज रोयो। हा वा। रोय जन रामराव महाराज मुंडेम राजू। शाबास। 33 कोटी देव। हा वा। दकाय। वा रे वा। केना? हा। परशुराम बापून। परशुराम बापू केला के लाजेती। वा रे वा। देवून धोकुनी। हा वा। सेवा भायान। धोकुनी। धोकुनी। वा रे वा। हा। रामराव महाराजेन पूजा करून वाटस करून केला मन। वा, वा, वा। केना को? हा वा। पुतळा याडीन। वा रे वा। रोय बरोबर सारी विश्व। हा वा। रामराव बापू मुंडेम दकाव छ। वा रे वा। ई महात्मा कोई योगी जन्मेन आव छ। हा वा। बोलते ती रामराव महाराज पुतळा याडी केलो, याडी बाटी छेनी। शाबास। तो आजेती बाटी खाऊच कोनी केला। वा रे वा। कतरा वर्ष कोनी केला? 86 वर्ष। 86 वर्ष रामराव बापू। वा, वा। बरोबर छ? हा बने। तरी समाजेन वा रे वा। कधीतरी वर कळवळा लागी कोनी। हा। किंमत आई कोनी। जरूर। कारण का केलो छू म? वा, वा। हा? हा। हे रामराया, वा रे वा। एकला समाजे सारू जन्म लेला। लेला ना बा। हा, यदा यदा धर्मस्य ग्लानि। हे भवति भारता। गरज तार छ। वा रे वा। सुनी रे दीपो। काहीच लखन। मांडीलाल पवार, रामराव महाराज जन्म तारीख बद्दल क्या हो? रामराव महाराज जन्म तारीख। हा। दन। क्या हो? ठीक छे, ठीक छे। दुसरी फेरी के दू छू। हा, के तारी लगेच उठ पे बोल जाओ। हा। तयार बला काम छे। लेना चाह मांगन, ओतरा तयार बलाओ। बरोबर छे। करत, काही लखन तो 10 रुपया बी एकर बरोबर लखन। म्हणजे काय की वेळे मध्ये समज रे चुकाई। आवडी आवडी बात 10 रुपया वच काय हो? हा, हा। Doctor, MD doctor हात लगायला 250 रुपया लसे। लसे, लसे। हमें तो काही ठीकच बँडे वाला समज दिले। हा। हा बरं। काही समज रे, तू ही समज रो कोनी। हा, हा। कारण दुनिया जरा फरफरान देखो, देखो। को काही जग। हा, बरे। कारण सुनी रे की पोरा रे कधी रे रामराया। घोर किदो केरे हवाले। घोर किदो। केरे हवाले। कारण खरंच वोर छे। वा, वा। कारण आओ। आता तीच कोनी। वा रे वा। हा? हा वा। समाज एक प्रकारे। शाबास। कळजेन धक्को बेसगो राजू। वा रे वा। समाज एक कळजेन धक्को बेसगो रे। धक्को। बेसगो। बेसगो छे। वा रे वा। बरोबर छे। हा। आणि असो महात्मा जन्मेन आया बा। शाबास। भरोसो छेनी, भरोसो। छेनी। यारी जगदंबा। यानी बाप लागेवाळ छ। हा। बरोबर छ? वा, वा। ओर केरी तरी पुण्याई लागेवाळ छ। लागेवाळ छ राजू। चालू सेपरिया मधुकर रामराव जाधव, सौ बेबीबाई मधुकर जाधव, योगेश मधुकर जाधव आणि अंकुश मधुकर जाधव, ते पूर्ण परिवार संगती 101 रुपया देणगी। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। और साथोसाथ संजय रामराव जाधव, सौ लीलाबाई संजय जाधव, अंकुश मधुकर जाधव पोतो, हार्दिक संजय जाधव पोतो, इन संगती 101 रुपया देणगी। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। धन्यवाद छ। करतानी राजू जुमनेर भाई। वा रे वा। वो संतेर गरज छ। हा। वो संतेर गरज छ ना भिया। गरज छ। वा रे वा। आसो महात्मा पोरा देन जन्मेन आया बा। हा, कारण भरोसो छेनी। येरो भरोसो छेनी ना। छेनी, छेनी। वा, वा। कारण आओ। हरी जगत। कारण ये समाजेरो बाजू एक प्रकारे। वा रे वा। सेवा भाया तो आपण देखे कोनी राजू। हा। जेता भाया ना। देखे कोनी। साम की याडी ना। देखे कोनी ना। लोभीवंत महाराज तो म देखो कोनी, फक्त जयसिंग बापू देखो। हा बा। बरोबर छ? वा, वा। पण हालो हाल समाजेर माईरो रामराव महाराज। शाबास। सेवा भायारो। हा, अवतार रे। चौथो अवतार। वा, वा। बरोबर छ? वेतानी चलो। आसो महात्मा हमार माईती। वा, वा, वा। वेतानी चलेगो। हा, वा। जे सर्व पंतप्रधान। वा रे वा। हे देशरो पंतप्रधान। हा, वा। एक ना रामराव बापू सेवकेर दर्शन वेजावो। वा रे वा। ही अशा व्यक्ती। हो, वा, देखा सर। बरोबर छ? वा रे वा। हे देशरो CM, हा, वा। उद्धवजी ठाकरे साहेब। शाबास। वो सुद्धा रामराव बापूर कौतुक करच। वा रे वा। फडणवीस सरीके लोक। हा, कौतुक। रामराव बापूर पगेर माई मातो मेले अशा करच। वा, वा, वा। असो फुले सरीको महात्मा। हा, वा। वेन चलोगो वो कोनी। वेवाळ छेनी। भविष्य माई। वो कोनी भिया। वेवाळ छेनी। हा, वा। ये घरे माईती जो हमारो दादा। हा। आवडा कार्यक्रम गोत राजू। शाबास। हमारो रामराव दादा। हा, वा। आवडा कार्यक्रम गोत। वा रे वा। बोले गेला मग पन्हाळा फटा पुऱ्या शाळा दाखल होतो। हा। पन्हाळा फटा पांडुरनाथ जाते। हा। आणि एवढी बाजूची शाळा छ। शाळा। हो। आज भी वो राहते शाळा। वा रे वा। ई छछेरू सारू। हा। मेलगो। एक विद्यारो धन। मेलगो रे भिया। ए शाळा माईती शिकेवाळा लोक कलेक्टर, हा। ऑफिसर, बणगे। शासन अधिकारी बी, वा, वा, वा। वकील बी। हा। आणि ओंदरो कुटुंब सुखेती। हा, जाय रे भिया। चला जाय। वा रे वा। आपणा भला एक प्रकारे। शाबास। विद्यारो धन खोलतानी। वा, वा, वा। चलो बोला राजू। वा रे। पण वेगो काई? हा। वेगो काई? हा। तोता मैना रो तू ढागो। तोता मैना रो तोड़ लेगो चोर। वा। लगावत खोड़। अरे कची उमरे बा। तोता मैना रो तोड़ घरे माईती। तोड़ बरे भिया। तोड़, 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 राजू। वा, वा, वा। अरे, ठाक रे। तोता मैना रो जोड व्यक्त घरे। हा। पण जोड तुटको, तुटको राजू। बरोबर छ? हा। कधीतरी दुःख वाटत छ। शाबास। कधीतरी दुःख वाटत छ रे भिया। दुःख वाटत लागी उद्या दादा, दादा दिसावच। वा, वा, वा। जे निळी माई धोती, हा। जे निळी माई रो झगडा, शाबास। जे निळी माई रो शेला। बगला सरीको माटी रे। धार्मिक मणक्या जेरे कपाळेन अष्टगंध। वा, वा, वा। कदाई कपाळ उठालो कोनी काय। हा रे। परंतु जीव आज, आज मटपेट छेनी। भाव। सारी लोक देखे छे। तिन्ही बेटा देता। कारण ब्रह्म विष्णु महेश श्री। शाबास, तीन बेटा। तीन बेटारो परिवार। आणि एक बेटी। आणि एक बेटीरो परिवार। शाबास। छोडन चलोगो, चलोगो। वा, वा। धार फिरत्या काशी, हा, वा। त्याचे लक्ष त्याच्या पिल्ल्यावर। पिढ्या पछी। जेरो बाप जावच राजू, ओर बेटान कळच काई वच जको। अरे भिया। जे याडी जावच। ओनच कळच रे बा। ई ओनच कळच काई यातना वच जको। वा, वा, वा। बरोबर छे। हा, वा। सारी तांडेती। कारण आसो शब्द वेतो, हा बा। आसो बोलतो तो। वा बा। परंतु वो जीव आज हमार माई छेनी राजू। छेनी ना छेनी। कारण कधीतरी दुःख वाटच। वाटच रे बा। हा, कधीतरी हा बा। दुःख वाटच। शाबास। आकाश सरीको बाप, वा रे बा। धरती सरीक याडी रे। याडी कना ध्यान आवत राजू। हा बा। पगेन ठोकर लाग जाय। शाबास। पगेन ठोकर लागे तो। हा, याडी मरगो करन का चा। याडी मरगो करन का चा। शाबास। मोटो साप देखाय राजू। हा, बाप हार दावच रे। बाप मरगो रे करन कीची। वा, वा, वा। मोठे संकटे पड्या। बाप ध्यान आवच रे। परंतु हमारे तिन्ही काकाने मला एकच केर छ। वा, वा, वा। आवडा भला सुंदर। हा, वा। आवडा भला। शाबास। अंग ले जातानी। वा रे वा। परंतु हा। थोडसे आशा रेगी ती। वा, वा, वा। हा, थोडसे म्हणजे इच्छा। हा, रेगी ती रे। रेगी ती। वा रे वा। पण भगवान शेवट वेळ कोनी दिनो। हा, वा। बरोबर, शेर बद्दल कधीतरी दुःख छ। वा रे वा। आत्रातीच कोनी। वा, वा। ठाणो लागती। आसो तो तामेना श्री। वा रे वा। जोर चलो गो राजू। जरूर। कारण प्रत्येक झिझारून केर छ। हा। दुनिया माई सब काही मळे। मळे, मळे। पण ये याडी बापेरो ऋण। हा, मळे, मळे। माता पितारो ऋण, याडी बापेरो लाड। हा। ई दुनिया माई मळेवाळ छेनी। सेवालाल भगवान।